ਇੱਕ ਮਾਮਲਾ ਸਾਹਮਣੇ ਆਉਂਦਾ ਹੈ ਜਿਸ ਮਾਮਲੇ ਦੇ ਤਹਿਤ ਜੋ ਚੰਡੀਗੜ੍ਹ ਦੇ ਇੱਕ ਵਕੀਲ ਨੇ ਉਹਨਾਂ ਵੱਲੋਂ ਚੰਡੀਗੜ੍ਹ ਪੁਲਿਸ ਤੋਂ ਤੱਕ ਇੱਕ ਐਪਲੀਕੇਸ਼ਨ ਦਿੱਤੀ ਜਾਂਦੀ ਹੈ ਕਿ ਉਹਨਾਂ ਦੀ ਗੱਡੀ ਦੇ ਉੱਪਰ ਚਰੀਟਾਂ ਪਾਈਆਂ ਗਈਆਂ ਨੇ ਪਰ ਚਰੀਟਾਂ ਪਾਉਣ ਵਾਲੇ ਵਿਅਕਤੀ ਦੇ ਉੱਪਰ ਹਜੇ ਤੱਕ ਕੋਈ ਕਾਰਵਾਈ ਨਹੀਂ ਕੀਤੀ ਗਈ ਜਿਸ ਤੋਂ ਬਾਅਦ ਉਹਨਾਂ ਨੇ ਇੱਕ ਪਰਮਿਸ਼ਨ ਮੰਗੀ ਹੈ ਕਿ ਉਹ ਖੁਦ ਉਸ ਵਿਅਕਤੀ ਤੇ ਥੱਪੜ ਮਾਰਨਾ ਚਾਹੁੰਦੇ ਨੇ ਅਤੇ ਚੰਡੀਗੜ੍ਹ ਪੁਲਿਸ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਅਲਾਉ ਕਰੇ ਹਾਲਾਂਕਿ ਪੂਰਾ ਮਾਮਲਾ ਕੀ ਇਹ ਗੱਲਬਾਤ ਕਰਦੇ ਆ ਸਾਡੇ ਨਾਲ ਐਡਵੋਕੇਟ ਤਮਿੰਦਰ ਰਾਵਤ ਜੀ ਮੌਜੂਦ ਨੇ ਰਾਵਤ ਮਾਮਲਾ ਕੀ ਆ ਪੂਰਾ ਜਿਸ ਮਾਮਲੇ ਤਹਿਤ ਤੁਸੀਂ ਹੁਣ वो चंडीगढ़ पुलिस तो ऐसा है जी अप्रैल 2025 में मैंने न्यू थार रॉक्स ली तो लगभग 24 लाख की मुझे वो पड़ी तो उसके कुछ दिनों बाद मुझे उस गाड़ी में ना स्क्रैच नज़र आने लग गए जी तो हमारे सामने जो घर है उसमें सी कैमरा लगवा रखा है उन लोगों ने तो मैंने उनसे रिक्वेस्ट की मैंने कहा जी मुझे ना अक्सर हफ्ते दस दिन में कोई नई गाड़ी पर कोई स्क्रैच दिखता है तो काइंडली आप मुझे अपना सीसीटीवी दिखा दो तो उनका फिर मैंने सीसीटीवी देखा तो उसमें क्लियर कट जो मिस्टर सुधीर गिरी है जो ऊपर रहता है टॉप फ्लोर पे वो क्लियर उसमें दिखाई दे रहा है कि वो गाड़ी पे स्क्रैच मार रहा है तो मैंने इमीडिएटली उससे मैंने कोई इस इश्यू के ऊपर बात नहीं की मैंने सीधा पुलिस को तीस जुलाई दो को जो एस साहब की विंडो है चंडीगढ़ की वहाँ पर मैंने उसके खिलाफ कंप्लेंट की वो मार्क हो के सेक्टर थर्टी के थाने में आई क्योंकि हमारे चवालीस सेक्टर को वही लगता है छः अगस्त को मेरे पास मिस्टर नरेंद्र कुमार है वहाँ हेड कॉन्स्टेबल उनका एस एम एस आता है कि जी आप हैंडलिंग इन्वेस्टिगेशन के लिए आइए मैंने जाके वहाँ अपनी स्टेटमेंट रिकॉर्ड करवाई तो उसके बाद ढाई महीना हो गया तो कोई कार्रवाई नहीं हुई तो फिर मैंने ये कंप्लेंट की कि भाई अगर आप लोग कुछ कार्रवाई नहीं करते हो तो फिर मैं सेक्ष, जो सेक्शन थर्टी फाइव है बी एन एस का वो बिल्कुल राइट देता है हर सिटीजन को उसके मैं एग्जैक्ट वर्डिंग्स भी आपको पढ़ देता हूँ सेक्शन थर्टी फाइव राइट ऑफ प्राइवेट डिफेंस ऑफ बॉडी एंड प्रॉपर्टी तो ये सेक्शन ये कहता है कि हर आदमी को अगर कोई उसकी बॉडी को या उसकी प्रॉपर्टी को नुकसान पहुंचाने की कोशिश करता है तो उसका अपना राइट है कि वो सेल्फ डिफेंस में उसके अगेंस्ट एक्शन ले तो मैंने कहा भी फिर फिर अगर आप लोग कुछ करने के काबिल नहीं हो तो फिर मुझे तो मुझे परमिशन मैं एक्शन लेता हूं। तो तो किस तरीके की परमिशन इसके तहत क्योंकि चर्चा में बहुत सारी चल रही है बस यही है कि फिर मैं उसके कान पे लगाऊंगा और कहता कि वो एक डेटरेंट साबित हो और कोई इस तरह की मिसचीव करने की कोशिश ना करे तो फिर लास्ट रिजॉर्ट मेरे पास है वो ठीक है बहुत बहुत शुक्रिया तो खासतौर पर एडवोकेट तमिंदर राव ਤੁਸੀਂ ਸਾਡੇ ਨਾਲ ਮੌਜੂਦ ਹਨ ਜਿਨ੍ਹਾਂ ਨੇ ਇੱਕ ਜਿਹੜੀ ਪਰਮਿਸ਼ਨ ਹੈ ਉਹ ਚੰਡੀਗੜ੍ਹ ਪੁਲਿਸ ਤੋਂ ਜਿਹੜੀ ਕਿ ਮੰਗੀ ਆ ਕਿ ਜਿਹੜੇ ਜਿਨ੍ਹਾਂ ਦੇ ਖਿਲਾਫ ਉਹਨਾਂ ਸ਼ਿਕਾਇਤ ਦਿੱਤੀ ਸੀਗੀ ਕਿ ਜਿਸ ਵਿਅਕਤੀ ਵੱਲੋਂ ਉਹਨਾਂ ਦੀ ਗੱਡੀ ਦੇ ਉੱਪਰ ਝਰੇਟਾਂ ਪਾਈਆਂ ਗਈਆਂ ਨੇ ਉਸ ਵਿਅਕਤੀ ਦੇ ਉੱਪਰ ਚੰਡੀਗੜ੍ਹ ਪੁਲਿਸ ਵੱਲੋਂ ਕੋਈ ਕਾਰਵਾਈ ਨਹੀਂ ਕੀਤੀ ਗਈ ਅਤੇ ਇਸ ਸਮੇਂ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਜਿਹੜੀ ਕਿ ਇਹ ਇਜਾਜ਼ਤ ਦਿੱਤੀ ਜਾਵੇ ਕਿ ਉਹ ਜਨਤਕ ਪਲੇਸ ਤੇ ਪਬਲਿਕ ਪਲੇਸ ਦੇ ਉੱਪਰ ਉਸ ਵਿਅਕਤੀ ਦੇ ਖਿਲਾਫ ਜਾਂ ਕਿਸੇ ਉਹਦੇ ਉਸ ਵਿਅਕਤੀ ਦੇ ਉੱਪਰ ਥੱਪੜ ਮਾਰਨ ਜਿਸ ਵਿਅਕਤੀ ਨੇ ਉਹਨਾਂ ਦੀ ਗੱਡੀ ਦੇ ਉੱਪਰ ਝਰੇਟਾਂ ਪਾਈਆਂ ਨੇ ਹਾਲਾਂਕਿ ਹੁਣ ਚੰਡੀਗੜ੍ਹ ਪੁਲਿਸ ਇਸ ਮਾਮਲੇ ਦੇ ਵਿੱਚ ਅੱਗੇ ਕੀ ਕਰਦੀ ਹੈ ਕਿ ਉਸ ਵਿਅਕਤੀ ਦੇ ਖਿ ਜਿਸ ਤਰੀਕੇ 2.5 ਮਹੀਨੇ ਪਹਿਲਾਂ ਟਪਾ ਦਿੱਤੇ ਨੇ ਉਸੇ ਤਰੀਕੇ ਅੱਗੇ ਸਮਟ ਪਾਉਣ ਦੀ ਕੋਸ਼ਿਸ਼ ਕਰਦੀ ਹੈ ਕੈਮਰਾ ਪਾਸੋਂ ਅਲਜੈਂਦਰ ਦੇ ਨਾਲ ਕਮਲਦੀਪ ਜੀ মিডিਆ ਚੰਡੀ